नमस्ते, भिंसुत। थ्व इलय् छिं स्वयाच्वनादीगु दु नेवाः एफएम 106.6 मेगाहर्जया युट्युब च्यानल। सदां थें थौं नं नेपाल भाषा समाचार ज्वना वयाच्वना जि नरेश थेच्मी। जि सञ्जिला महर्जन नापं प्राविधिक संयोजक दु रोबिन महर्जन। थौं नेपाल सम्बत 1141 दँ गुंलागा षष्ठी तिथि, 2078 साल भाद्र 12 गते शनिबाः, अथे 2021 साल अगस्त 28 तारिखया दिं खः। आः न्यनादिसँ मू मू बुखँ। लिपांगु 24 घौ दुने म्हिगः शुक्रबार देय् न्यंक 2565 म्हेसित कोरोना संक्रमण पुष्टि जूगु दु। स्वास्थ्य मन्त्रालयया कथं 13,117 म्हेसिगु परीक्षण याःगुलिं 2565 म्हेसित कोरोना संक्रमण पुष्टि जूगु खः। अथे वंगु 24 घौ दुने कोरोना संक्रमणं 25 म्ह सीगु दुसा 2337 म्ह कोरोना मुक्त जूगु दु। संवैधानिक परिषद सम्बन्धी विवादया मुद्दा वइगु भाद्र 18 गते शुक्रबारया दिंया निंतिं पेशी क्वछुगु दु। सर्वोच्च अदालतं उगु मुद्दा वइगु वा सुनवाई जुइगु कथं निवेदन कानून व्यवसायीपिन्त जानकारी ब्यूगु दु। सुनवाईसं सहजताया निंतिं धासें उगु दिं प्रधान न्यायाधीश चोलेन्द्र शमशेर जबरा धाःसा बिदाय् च्वनीगु जूगु दु। राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीं कायम प्रधान सेनापति प्रभुराम शर्मायात प्रधान सेनापति नियुक्त याःगु दु। नेपाःया संविधानया धारा 267 वया उपधारा 5 बमोजिम मन्त्रिपरिषदया सिफारिसय् आः याःम्ह नेपाली सेनाया कायम मुकायम जिम्मेवारी क्वचाय्कादीम्ह बलाधिकृत रथी प्रभुराम शर्मायात प्रधान सेनापति नियुक्त याःगु दु। पोखराया पर्यटन व्यवसायी तथा पूर्व उपमेयर गणेश बहादुर भट्टराई सहित 12 म्ह नेपाली कांग्रेस प्रवेश याःगु दु। राप्रपाया राजनीतिपाखें उपमेयर जुयादीम्ह भट्टराई म्हिगः शुक्रबार कांग्रेस प्रवेश यानादीगु खः। निर्वाचन आयोगं नेकपा एकीकृत समाजवादी व लोकतान्त्रिक समाजवादी पार्टी राष्ट्रिय मान्यता दुगु दलया रूपय् दर्ता जूगु थासय् संसद सचिवालययात पौ छ्वःगु दु। निर्वाचन आयोगया पौ सचिवालयय् वये धुंकाः आः संसद दुने नं नेकपा एकीकृत समाजवादी व लोकतान्त्रिक समाजवादी पार्टी बिस्कं संसदीय दलया रूपय् मान्यता काये खनीगु जूगु दु। निगुलिं दलं बुधबार निर्वाचन आयोगय् सनाखत याये धुंकाः दलया मान्यता काये खंगु खः। एकीकृत समाजवादी स्थायी कमिटिया बैठकं सरकारय् सहभागी जुइगु निर्णय याःगु दु। तर मन्त्री ल्ययेगु धाःसा मन्त्रालय तुंगय् जुइ धुंकाः जक निर्णय यायेगु धकाः धाःगु दु। प्रधानमन्त्री शेरबहादुर देउवां एकीकृत समाजवादीया निर्णय पियाच्वंगु खः। नकतिनि गठन जूगु नेकपा एकीकृत समाजवादी न्याम्ह दुजलय् अन्तरिम स्थायी कमिटी दयेकूगु दु। स्थायी कमिटीलय् नायः माधव कुमार नेपाल, झलनाथ खनाल, मुकुन्द न्यौपाने, बेदुराम भुसाल व प्रमेश हमाल जूगु छम्ह नेतां जानकारी बियादिल। प्रदेश 1 या मुख्यमन्त्री भीम प्रसाद आचार्यं निम्ह मन्त्री नियुक्त यानादीगु दु। मन्त्रिपरिषद विस्तारया निंतिं म्हिगः सुथय्‌निसें आन्तरिक सहलहखय् लगे जुयादीम्ह मुख्यमन्त्री आचार्यं बलबहादुर साम्सोहाङ सामाजिक विकास मन्त्री व तेह्रथुमया लच्छुमन तिवारी उद्योग, पर्यटन, वन तथा वातावरण मन्त्री नियुक्त यानादीगु दु। नेपाल वायुसेवा निगमया बोइङ 757 गन्दगी बिक्री जूगु दु। निदँनिसें ग्राउन्डेड जहाज अमेरिकी कम्पनी CFDS यात 68 करोड तका बिक्री याःगु खः। निगमया प्रबन्ध निर्देशक देव प्रसाद पौडेलं बोइङ बिक्रीया निंतिं क्वःजी धुंकूगु जानकारी बियादिल। जहाजया सिरियल नम्बर 238636 धइगु मोडेल B757-2F 8CB खः। सन् 1988 लय् दयेकूगु उगु जहाजं 89,462 गौ उडान याये धुंकूगु दु। नेपाल पञ्चाङ्ग निर्णायक विकास समितिं स्वनिगः दुनेया येँय् न्यायेकीगु लोकंह्वाःगु जात्रा येँयाः न्यायेकीगु सुचं सार्वजनिक याःगु दु। नेपाल सरकार संस्कृति, पर्यटन व नागरिक उड्डयन मन्त्रालय, नेपाल पञ्चाङ्ग निर्णायक विकास समितिं येँया इन्द्रजात्राया साइत सम्बन्धी विषय तयाः सदस्य सचिव सूर्य प्रसाद ढुंगेलया ल्हाःचिं तयाः सुचं सार्वजनिक याःगु खः। कोरोना महामारी यानाः 2 दँ तक दिनाच्वंगु येँयाः थुगुसी तःजिक न्यायेकीगु जूगु दु। थथे येँयाः न्याइगु जूगुलिं स्वनिगःया येँया बासिन्दालिसें सकल नेवाः ख्यः दुने लसताया लकस ब्वलंगु दु। यलया महालक्ष्मी नगरपालिकां सडकया सिथय् तयातःगु निर्माण सामग्री व पार्किङ हटे यायेत आग्रह याःगु दु। ग्वार्को लामाटार सडक खण्डया मूल सडक व मेमेगु सहायक सडकय् अनधिकृत रूपय् निर्माण सामग्री तयातःगु व पार्किङ यानातःगु गुनासो वयाच्वंगु धासें नगरपालिकां सुचं पिथनाः पार्किङ व निर्माण सामग्री हटे यायेत आग्रह याःगु दु। नेपाली हास्य व्यंग्य क्षेत्रया विशिष्ट प्रतिभा वासुदेव शर्मा लुइँतेलया स्मृति स्थापित सिरपाः छगू संक्षिप्त ज्याझ्वःया दथुइ म्हिगः शुक्रबार राजधानीइ वितरण याःगु दु। 2076 सालया हास्य व्यंग्य तर्फया सिरपाः वरिष्ठ कलाकार शशि शाहयात ब्यूगु दु। अथे हे 2077 सालया हास्य व्यंग्य तर्फया सिरपाः किरण केसी रातामकय्‌यात ब्यूगु दु। थुगु सिरपाःया राशि 1,16,111 तका खः। अफगानिस्तानया काबुल विमानस्थलय् जूगु विस्फोटय् 90 म्ह सीगु घटना क्वम्ह च्वय्‌वं हे काजाखस्तानया हतियार भण्डारय् मेगु विस्फोट जूगु दु। विस्फोटय् लानाः गुम्ह सीगु दुसा काजाखस्तानया जाम्बिल सैन्य अड्डाय् दुगु हतियार भण्डारय् छगू विस्फोटय् 90 म्ह घाःपाः जूगु दु। थौंया नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। आखनपिन्त छुं नं सल्लाह सुझाव बियादी माःसा कमेन्ट सेक्सनय् वनाः बियादी फइ। नापं थ्व भिडियोयात लाइक, शेयर यानाः च्यानलयात सब्स्क्राइब यानादिसँ। प्राविधिक संयोजक रोबिन महर्जनयात यक्व यक्व सुभाय् बिसें जि सञ्जिला महर्जन। अले जि नरेश थेत्मेयात नं वनेत उजं बियादिसँ। थौंया छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्। जय मांभाय्।